डुवर्स डे सेलिब्रेशन सोसाइटी कर ओर से आगामी 29 मार्च के नशा मुक्ति दिवस के पालन करे कर लागे बीती के बिरनागुड़ी कर बीडीएस क्लब मैदान में एगो बैठकी करल गेलक। आवे वाला दिन 29 मार्च के डुवर्स कर एलनबाड़ी से लेके कुमारग्राम तक डुवर्स कर सभे क्षेत्र में नशा कर खिलाफ में अभियान चलाते हुए आदमी मन के जागरूक करल जाए। अधिकांश डुवर्स क्षेत्र कर आदमी मने जेले के नशा कर बंधन में जकिट जइहन, जेकर से गांव, समाज, घर परिवार दिनों दिन अंधकारमय होते जाते। नशा कर चलते बहुते घर परिवार घर दुरा तहस नहस होते। वर्तमान समय में बात करूँ तो नशा डुवर्स कर विभिन्न क्षेत्र में युवा मन के अपन चपेट में लेगो थे, जे की बहुत ही चिंता भावना करे कर विषय के। डुवर्स डे सेलिब्रेशन सोसाइटी कर ई बैठकी में उपस्थित रहलाए डुवर्स कर विभिन्न हिस्सा कर स्वयंसेवी संगठन, सार्वजनिक संगठन, समाज सेवी संगठन कर प्रतिनिधिगण मन, धूपगुड़ी इच्छी दाना संस्था कर सचिव आलोक राय, कालचिनी लाइफ वेलफेयर ऑर्गेनाइजेशन कर ओर से रत्नेश्वर मुखर्जी, विश्वजीत बैनर्जी, लेंस क्लब इंटरनेशनल कर पूर्व डिस्ट्रिक्ट गवर्नर साइवाल दास, जलपाईगुड़ी जिला युवा तृणमूल अध्यक्ष संदीप छेत्री, बिरनागुड़ी आउटपोस्ट कर पुलिस अधिकारी अमियो बर्मन कर साथ में और भी अन्य गणमान्य व्यक्ति मने। देखो पूरा रिपोर्ट। जितने हमारे हैं सबको लेकर हम लोग इसको चला रहे हैं कि हमारा अगला पीढ़ी जो आ रहा है वो शांति रहे और बढ़िया से रहे, पढ़े लिखे, हमारे देश का भविष्य बने। इसलिए सर 30 मार्च को जो हम लोग एक तो प्रोग्राम करने वाले हैं, हम सभी मिल करके हम लोग जगह जगह हर जगह है, जैसे टीस्टा से लेकर के कुमार ग्राम तक हम लोग इसको करेंगे। छोटा छोटा ही करें, लेकिन हर जगह ये उस दिन होगा ये प्रोग्राम। सर, आपका नाम? हमारा नाम है, डुआर्स डे सेलिब्रेशन का प्रेसिडेंट हूँ, राजीव गुंजा। ডুয়ার্স দিবস উদযাপন সমিতির উদ্যোগে আমরা আগামী 29শে মার্চ শুক্রবার সারা ডুয়ার্স জুড়ে তিস্তা থেকে সংকোশ, আমরা এই জায়গাটায় এলেনবাড়ি থেকে কুমারগ্রাম এই পুরো এলাকাটাতে আমরা ড্রাগ মুক্তি, ড্রাগ ফ্রি ডুয়ার্সের আহ্বান করেছি। আজকে আমাদের ডাকে সাড়া দিয়ে ডুয়ার্সের বিভিন্ন প্রান্ত থেকে বিভিন্ন স্বেচ্ছাসেবী প্রতিষ্ঠান, রাজনৈতিক ব্যক্তিত্ব, তার পাশাপাশি আরও বহু ধরনের মানুষ, বিভিন্ন ভাষাভাষীর, বিভিন্ন সম্প্রদায়ের, বিভিন্ন ধর্মের মানুষ আমাদের মাঝে এসেছেন। কালচিনি থেকে প্রতিনিধি এসেছেন, ধূপগুড়ি থেকে প্রতিনিধি এসেছেন, আমাদের মাঝে এসেছেন ওয়ারকাটা থেকে, বিন্নাগুড়ি থেকে, চামর্চি থেকে, আরও বিভিন্ন অঞ্চল থেকে আমাদের এখানে প্রতিনিধি এসেছেন। আজকে আমরা খোলা মনে সবাই আলাপ আলোচনা করলাম এবং আগামী 29শে মার্চ আমরা জাতি, ধর্ম এবং রাজনৈতিক মতাদর্শ নির্বিশেষে সকলে মিলে সংগঠিতভাবে ড্রাগ ফ্রি ডুয়ার্স ডে উদযাপন করব আগামী 29শে মার্চ শুক্রবার সমগ্র ডুয়ার্স জুড়ে। डुवर्स डे सेलिब्रेशन सोसाइटी के आह्वान पर आज एक विशेष मीटिंग रखा गया है बिनागुड़ी में। ये मीटिंग रखने का मूल उद्देश्य आज का जो युवा समाज है, जो जिस हिसाब से ड्रग्स के तरफ आकर्षित हो रहा है, उसको मद्देनज़र रखते हुए ड्रग्स फ्री डुवर्स 29 मार्च, जो गुड फ्राइडे है, एक नेक दिन है, सरकारी छुट्टी भी है, उस दिन पर एक अभियान पूरा इंटायर डुवर्स में आपका एलएनबाड़ी से शुरू करके संतोष तक विभिन्न जो सामाजिक संस्था जो अपना समाज को नशा से मुक्त करना चाहता है, एडिक्शन से मुक्त करना चाहता है, उनको एक आह्वान जनाने के लिए ये कार्यक्रम आज मीटिंग हुआ और आने वाला 29 मार्च में ये विभिन्न क्षेत्र में ये कार्यक्रम होगा। सर, आपका नाम और परिचय? संदीप छेत्री, समाज सेवी।